कहत रहे लोग कि रेहू आइल बा। हम बताई न सच्ची सच्ची कपड़ा ऊपर डालल गइल बा। मसाला में कथी कथी रखले बाबू? ई मछरिया के आँख भड़का देले रहो तो भगवान जी बना के भेजिए नहीं न निकाल के अब खा ला लोग गरम। हाय बाप रे बाप रे बड़ी। नमस्ते दोस्तों, स्वागत है मेरे आज के ब्लॉग में। तो जैसे कि आप लोगों को पता है कि मैं हूँ ज्योति फ्रॉम बिहार, बिहारी लड़की, आप सबकी सबसे प्यारी बिहारी लड़की। तो आज हम जा रहे हैं फिश बनाने, मतलब मछली। भोजपुरी में ओकरा के कहल जाला मछरी कहल जाला। और वैसे तो मछली का कई प्रकार के नाम होते हैं, मतलब कई प्रकार के नाम होकेला, लेकिन हमरा पता नहीं कि कौन कौन नाम होला। कहत रहे लोग कि रेहू आइल बा। तो जौन मछलियों को हमरा जौन मिल जाए उ चीज़ हम खा ले रही, हमरा ला कोनो है नहीं के। तो एबरा तो भला रात हो वाला बा, शाम हो भी हो गई बाटे। तो हमनी जा तनी सन बनावे मछली। और बिहार में कई तरह बनेला, वो तरह बना के दिखाएम रहनी कि सवेरे बनाएम कि वीडियो अच्छा से बनी, ऊपर से सवेरे रही तो अच्छा से, और जोदो रही तो अच्छा से वीडियो भी बनी। अब देखी ना रात हो गई, ऊपर से अमीन लेके मछली आइल बाटे। तो यही बेरा बनाएम का करें, और सोचनी कि बिहारी स्टाइल में मछली बना के रहुआ लोगन के एक बार दिखा देवल जाओ। और अब बिहारी स्टाइल में हम मछली बनावे जाता निसन, तो रहुआ जरूर देखें और एक बार ट्राई जरूर करें घर पे बैठ के बना के, आ टेस्ट जरूर करें कि कैसन लगाता है। हम बताई न सच्ची सच्ची तो हमारा केहू के घरे के मछली ना निमन लगेला। अभी तक जितना घरे खैले बानी केहू के घरे हमरा मछली नहीं निमन लगल। कपड़ा ऊपर डालल गइल बा, हम तो छत पे खड़ियाइयो ना सकेनी, का करी, सब कोनो देखे लागल सन। चली तो हम स्टार्ट कर जाओ। वैसे अब बहुत रात हो गई बा, बैक कैमरा से बनावतानी, ओकरा ला माफी मांगे। चली बिना समय गवैले मछली बनावे ना, तो मछली के कोनो खींच के ले जाए बिलाई तो खाते रह जाए, बनावते रह जाए ब्लॉग। का देरी ना करे के, चली बनावल जाए। दौड़ के आईनी और देखेला कि मछली बा कि चूहा टांग के ले गई, लेकिन ना हो दादा बा यही जान। चलो झोर झोर बनावल जाए। पूरा एक एक पीस गिनिए कि कहीं मुंह से चाहे बिलाई नहीं थी उठा के ले गए, चाहे कि ओकनियो बड़ा भुकाई रहेला सब। साचो बताए नु तो नॉन वेज हमारा रत्ती भर निमन ना लगेला, लेकिन का करी, तो हमार माता पिता बालो कि जबरदस्ती खिया देवेला लो, तो 2-3 गो खा लेवे नी। मसाला में कथी कथी रखले बारू? जमाइन और लहसुन बा, मरचा करी ना, हल्दी रखाई नु, हल्दी रखा था, मसाला में करूंगा, एक चोखा पानी, ओकरा बाद मरचा रखा था, लहसुन दे दे, तब सरसों से दे दे। ई मछरिया के आँख भड़का देले रहसन, अब की बा आँखवा देले बारसन, चश्मा नहीं खसन देले। तो कम सरसों देना बस, रख दे। ये क्या है? हां रख। कथी है सरसों? हां धो लो, तो इनका बेसन दे देना। ए मसाला जन पीस के न, हल्दी डालले बानी, लहसुन डालले बानी, मरचा डालले बानी। अभी कथी के पेस्ट डाललक ह? धनिया सरसों के। तो पिछला बार मछली के आँख बिलाई लेके चल गए है, लेकिन अब की बार आँख बाचल बा, तो हम आँख रउआ लोगन के पार्सल करवा दें। में बेसन रखा था, ओकरा बाद एकरा के मिलावल जाए, में नमको रखाई, नमक स्वाद अनुसार रउआ रख सकेनी, अपना अनुसार जितना हो कि उतना डाल दी हुए। देखी मछली के अभी नहवा धोवा के एकदम साबुन से चिकन कर देवल गइल बा, लाइव बॉय साबुन से चिकन करल गइल बा। और ई ओकरा के अब हल्दी उपटन लगावल जाता, हल्दी मरचा और नमक रख के खूब अच्छा से मिला देवल जाई, ताकि अंदर तक ओकर सिस्टम हिल जाओ। उपटन लगैला के बाद अब समय हो गइल बाटे ओकर नहवावन धोवान के। मछरिया जौन लेके आयल रहे नु मिठाइया, जौन पकुला गइल एकदम पिघल गइल रहे धूप में, ओ बोकरा के हमनी चोखा जैसन बना के ओकरा के बड़ी बनावत तानी सन। अभी मत कहें कि करिया कढ़ाई के न हो गए भाई, कढ़ाई जन्मे से करिया बा, तो भगवान जी बना के भेजिए नहीं न। अब हमनी अपना से के न एकरा के उजर कर दें। बड़ा मस्त लागेला एकर अंडा, खैले होके तो पता होकबे होई, आ नहीं के पता तो हम चीख के बता दें लोग।
देखिए अब उ मिठाई के अब हमनी बड़ी बना के तैयार कर लेले बानी सन। देखी कितना पियर पियर बड़ी भइल बा। बस देरी बाटे त निकाल के खैला के बस। सारा मिठाई तेल में छना के बड़ी बन गई। तुरुक तुरुक निकाल के अब खा ला लोगिन। समय कब साथ छोड़ दे के पता बा। मछली फ्राई अरे टमाटर जो काट के तोड़ लिया होगा। अच्छा वही तरह टमाटर धनिया पत्ता दोनों मानो क्या हो नहीं ना तो गरम बा। हई बाप रे बाप रे बड़ी धिकल नु बा। अच्छा लगा दी अब देख लेनी नु अब रउआ लोग अपन घर में बना के खा ले। एजन से हम नहीं के भेजे वाला बाचीबे ना करे तो भेजम काफी। सारा मछली पानी में गल छपाक छपाक। सारा मछली पेट में गल छपाक छपाक। घी रखा गई बा और मसाला रखा गई बा बुझाता। अब टमाटर रखा है रखा गई बा। देख सके नहीं एक कलर कितना बिजोर लागत है और खाए में तो और बिजोर लागी। देखो तनी पूरा लाल हो गई बा। मरचा कम नहीं के रखा है ठूस ठूस के रखा है बा। मैंने तो देखनी कि में तो रस सब रखा गई। हाँ और एगो और बस हई हाँ कोनो एगो रख दो। रहना के में पानी रखा गई वो वीडियो हम ना बना पैनी है काहे कि हमार जिम्मेवारी मिलल है चावल बना के तो हम चल देनी है। अब वो चावल रखा गई बा उन्हें चावल बनता तो लेने मछली भी बनता। हमरा तो ग्रेवी अच्छा ना लगेला। रउआ लोग अपन जरूर बताएम तो कैसन लगल हमार आज के ब्लॉग जरूर बताएम। तो हमनी के घर बिहारी स्टाइल में हम आज बना के रउआ लोगन के मछली देखनी है। आशा करतनी कि जेंगा हम बनैले बानी वही रउआ लोगन जरूर बनाए मतलब ट्राई करे में। रउआ लोगन के ब्लॉग पसंद आयल होई और आज की रेसिपी भी अच्छा लागल होई। हमरा घरे जेंगा बनेला वहाँ हम बना के देखनी है। और अगर उन्हें कुछ और भी ऐड होई जैसे कि कुछ लोग दही भी ऐड करेला तो अगर कुछ और भी लोग मिलावे नहीं हमें तो रउआ जरूर बताए हमरा के से हमरा सीखे के मिली। और रउआ लोग इनके घरे अगर एंगा ना डलावत होई तो एक बार जरूर ट्राई करके एक बार देखें कि कैसन लागता। नेक्स्ट ब्लॉग में तब तक के लिए बाय।